masti.in मैया सबके घर आ गइल बड़ी, कितना नीक लगता रे बाबू। और दुर्गा पूजा समिति के द्वारा आज देवी जागरण के आयोजन रखल गइल बा। तो हम चाहता नहीं कि जितना लोग देवी जागरण में आइल बा सभे अपन हाथ उठा के एक बार प्यारा सा जयकारा माई दुर्गा के लगा दी। सभे प्रेम से बोली दुर्गा मैया की। मैया आ गइल बड़ी, स्वागत में जुट गइल बड़े। एही ना एगो भक्त अपना मेहरारू से कहत रे, का कहत रे कैसे कैसे कि अपना मोहलिया से निकल हरी सबके मम्मी सूत गइल का मास्टर। अपना मोहलिया में से निकल हरी सबके मम्मी, अपना मोहलिया में से निकल हरी सबके मम्मी। खीरा खवा खाया हमार भौजाई भैया से कहत रहली हो, ए राजा जी तब भैया कहलन है कि का हो। तो देखी ना कितना भाव में और कितना प्यार से कहत रे कि पूजा के कला तैयारी आई गईली हो देव के दुलारी। आई पूजा के कला तैयारी आई गईली हो देव के दुलारी। अपना सर में गमछा बंधले बा, सब लोग एक बार खोल के लहरा दे और तनी बता दे कि मैया रानी कौना चीज पर झूला झूलेली, कौना चीज पर। एक लमर आजा कि झूमेली झूम झूम हरी हरी कोयल घंटे प्यास अरे जिया प्यार झूमेली झूम झूम हरी हरी नीनी। पूजा पाठ में जान तो बाड़ू जे का का लागेला आज नहीं क्या जाना थी। सब जानता ने दिया ढक्कन गाय ए ऐसे ना चलता हूँ का के बताबो पैसा ले ले बाड़ू हैंगा थोड़ी का सुनी होई दिया लागी ए पिया दिया लागी औरी ढक्कनियो लागी हो। हाय हाय ए पिया काला सा के पनिया पा मैया जी के लौला की छननियो लागी हो। ए पिया काला सा के पनिया पा मैया जी के लौला की छननियो लागी हो। लेकिन पहले के पूजा में आजकल के पूजा में बड़ा अंतर हो गइल बा। पहले के लोग पूजा करे मंदिर जाता लो, लेकिन आजकल के लड़की मंदिर के गेट पर सैंडल पहन के कहते रही हेलो दुर्गा माँ। हाय दुर्गा माँ। औरी का मोबाइल ले तारी सो अब मुंह चोंगा लेखा बना के कहते रही सो कि मैं हूँ और ये मेरी माँ है और यहाँ पूजा हो रहा है। या तो फोनवे में घुस जी हम। खैर छोड़ा हमनी के का लेवे देवे के बा आवा। अरे खा जा प्याज अखिल सिखे सारी कृपा महतारी बनैले हो रही हाना तो जैसे अढ़ौला बनैलू वैसे बनैले हो रही हाना तो जैसे अढ़ौला बनैलू वैसे बनैले हो रही हाना। श्याम आकाश आ विवेक जी
पकीर पा बनैले हो